अरे काकी सा, बढ़िया हुआ कि थे मिल गया, थे खेत हमें आई गया। मैं थाने कहती थी कि काले पछा पर ट्रैक्टर बुलाऊं री जको अबे खेत पो वावो। अबे कोने कोने मनख गेहूं वावा लागा जको मैं क्यो अबे अपोरी गेहूं पा वावो। ना ना बाई, अबके मैं थाने खेत कोनी दऊं, अबके तो पेपी ने दऊं, वे बात वेगी। ने अबे थू थारे ट्रैक्टर वाला ना के दे, नटजी जे वने। अरे काकी सा, कोई बात करो रिया, यूं कीकर थे किनी और ने दे दो? थाने ठा है कितना रुपया लगाया ने कितनी मेहनत कीधी जणे ओ खेत हदरियो। काकी सा, थे केड़ी बात करो रिया? खेत लीधो जणे हैंग तरफ बावळिया ही बावळिया उबा था, JCB लाई ने कडाया हैंग बावळिया कडाया, इतो तो सारो ने इतनी बार द्रोबड़ो, इतो दोरो बारे काढ़ियो, कितनी मने मेहनत लागी है ने थे मने नेपा ही खावा कोनी दीदी ने थे और कनी दो रिया खेत। अरे काकी सा, मैं थाकोड़ी, मारे हमें देखो, थे किनी और ने दे दो, मारो कोई भाई, मैं कितना तो पया लगाया पहल के। मारी बात हुणो काकी सा, एक साल वेरे मने नेपा खावा दो, पसे थोरे देणो वे जणी देईजो, मैं मारी तरफ कोई ना नी है, थे देणो वे जणी पो देईजो। अरे बाई, बात आ है के भोग पेपी मने वतो दे री है, तो थाऊ वतरो भोग देवीजे तो भले ही तू कर। काकी सा, पेपी भोग वतो क्यों नी दई? वने तो हीदो हदरियोड़ो खेत मिले रियो। खेत में तो रुपया मैं लगाया, आपणी मैं, है नुकसान तो पहल के मारो वियो। अबे तो वने हीदो मिले रियो, अबे तो ठा है के नेपा वई, जणे वा क्यों नी दई वता? वो मने मारे नी ठा, मने तो रुपया वत्ता मिली ने भोग वत्तो मिली, मैं विनीस खेत दऊं। मारो खेत कोई यूं थोड़ी ना है। थने पहल के दीदो तो पछे के दियो नी, दे दियो। अबे यूं थोड़ी ना वे के सालो साल थने ज दे दियो, तू पूरी धणी बन जाई। काकी सा, मैं धणी बणा री बात कोनी करू री हूँ, मैं तो इतो कहू री हूँ कि मारे पहल के नुकसान वियो ने मैं खेत हदारा में घणा रुपया लगाया हूँ, जको अबके मने नेपा खावा दो। के दियो नी मैं तो मारे, मैं तो खेत पेपी ने दऊं, थारे कने उतो भोग वे तो बात कर, नी तो जाती रहे। काकी सा, थे जाणो कोनी कोई, मारो घर देखियो कोनी कोई, मैं लाण थाकोड़ी हैं, थे भोग वतो मांगो रिया, मोर कने तो इता पया है कोनी के मैं दे सको, मोर तो थोड़ी घणी नेपा वे, वोई मां है घरा आपड़ो जण थोड़ो घणो वेवे, ने थे भोग मो कन वतो मांगो रिया। भाई, मारो खेत है, कोई धर्मशाला कोनी है के कनी धर्मादा में दे दूं। मने मारे भोग वतो सीजे, थारे कने वे तो बात कर, तो थारे ट्रैक्टर ने बुलाई दीजे ने थारे ववाड़ दीजे खेत, बाकी नी वे तो पसे थू थारी जाती रे थारे रस्ते। मारे कने तो बहसबाजी नी करनी, थू कोई रोट नी झाड़े री, खेत दीदो थने एक साल, थू वई दियो कर दियो, थारे नुकसान वियो कोई वियो वे वो मैं नी जाणू, थू थारो जाणे, थने करनो वे जो कर। काकी सा, इतो ही कहूँ, थे मारी काया बाळो रिया, वो बहुत गलत करो रिया, ऊपर वालो हैंग देखे रियो। सासू जी, काकी सा सही कहने गया, थे बहुत गलत करो रिया। थोने भी ध्यान है कि अपोरी खेत री कोई हालत थी, हैं? वे इतो खेत ने हुदारियो, खाद दीदो हैंग, बावळिया बीजा कडाया, सारो बीजो हैंग घरा आपड़े ने, वने खेत ने हदारियो, हैं? नेपा वेवे जाड़ो कीदो, ने थे अबके तो उन्होंने नेपा खावा दो। बीनणी, थू मने हिकाई, हऊ मैं हूँ के थू है? थने मैं डेढ़ होशियारी करान नी बुलाई हूँ, मने हिका मती, ज्ञान मत दे तू मने। सासू जी, मैं तो सही ने सही कहू री हूँ, बाकी मने कोई मतलब कोनी है। थे थोरी मर्जी वे ज्यूं करो, बाकी मैं कहू री हूँ, थे गलत करो रिया ने ऊपर वालो हैंग देखे रियो, ने पसे थोने जणावेला। बीनणी, अपोने भोग वतो मिली विनो नीस दई। थू अपोरी साइड ले री है, विनी की साइड ले री है, वा को थने इने रोटियों दीदी, थारे वा नेड़ी लागे री है। सासू जी, मैं तो इतो ही कहूँ, वेनो रो घर बहुत थाकोड़ो है, टाबर मोटा वियोड़ा है, पन्नावणा है, लाण इतनी मेहनत करे री है, वनो धणी इतो कोई कमावे कोनी, ने थे यूं करो रिया, आ थे गलत करो रिया। लाण बहुत मेहनत कीधी है, कम से कम 2 साल नी सही, 1 साल तो नेपा खावा दो। यूं तो बीनणी पछे धर्मादो करन बैठ जा, के लो थे ही करो ने थे ही खावो ने अपोन कोई नी दई तो ही हाली। सासू जी, वितो तो विनो नी हमज में आवे। वे कोई के पहल के नुकसान वियो तो ने हेंगो ने ध्यान ने पहल के नुकसान वियो, तो ही अपोरो तो अपोने भोग दीदो के नी दीदो? तो पछे एड़ा इंसानो हाथे अपो कीकर गलत कर सको? हाँ तो का मोटी बात है, खेत वापरियो तो भोग तो दईस, खेत रा धणी हो, रुपया भोंग्या, यूं थोड़ी ना है के धर्मादा काढ़ दो के भाई थारे लेगणो ने थू वाई दे ने थू इस खाई जे ने थारी इस कमाणो है जिता कमाई जे ने, अपो बस का बैठा इस रो। सासू जी, मैं यूं नी कहू री, बाकी हक री बात आ है कि थे इन्होंने इन साल खेत वावा दे दो, बाद में थोरे भले जिने देणो वे देजो, क्योंकि वनो रे नुकसान वियो है तो अबके थोड़ो वनो नी खावा दो, वनो नी थोड़ो फायदो वेवा दो। पर बीनणी, अपो अपोरो होसो नी, मिनको रो होसन बाक है। सासू जी, अपोरो होसो तो कितो होस ने होसो, ने होसिया कोई वई, कितो ही धन भेळो कर दो, हैंग अटी पड़ियो रह जाई, हेंग लारे छूट जाई। आज थोरो व्यवहार अच्छो वई तो मिनख वाह वाह करी, थोरे गियो पसी थोने याद करी, ने रुपया वियो कोई याद कोनी करे। हाँ, रुपया वियो अबे थोड़ो मान सम्मान मिली। हाँ, मिनख कई के, ओ, आवो सा, बैठो सा, विराजो सा, ने सा लाइन, ठंडा लाइन, वे अबे विराजिया ने यूं बेवाणी दिया। बाकी मरियो पसे तो विनो नी याद करे, जिनो रो व्यवहार वेवे। देखो सासू जी, थोड़ा पया अपोरे कम आई तो का फर्क पड़ी? सासू जी, अपोरे राम जी महाराज री कृपा ऊं भंडार भरियोड़ा है, पछे थे क्यों इतनी चिंता करो? देखो सासू जी, मैं तो इतो ही कहूँ, थे नी थोरे जो करनो वे थोरी मर्जी, क्योंकि मैं तो वींदणी हूँ, मारी तो कोई हाले कोनी। थोरा खेत ने थोरा घर बार, थे अबे बैठा हो जब तक हेंग थोरा हाथों में व्यवस्था, तो थोरी मर्जी वे जो कोई करो। बाकी इतो कहूँ कि थे कोई भी फैसलो लो, बाकी थोरी अंतरात्मा ने पूछ ने लेजो। थोरे मन में जरूर अबे लाग्यो वेला वा बापड़ी वा कित्ती अनी तरस ने गी, वनी काया कित्ती बळी, जको थोरो ही जीव जाणतो वेला, तो वो होच ने थे नी फैसलो लेजो। बाकी अबे थोरी मर्जी, थोरे करनो वे जो कोई करजो। बीनणी, तू तो मारी आंखें खोल दी। अबे मने लागो, मैं मारी मन री बात हुण सकूं री हूँ। मने लागे रियो कि मने नी वने संपा ने देणो सीजे, पेपी ने कह दूं कि अबके थने पो दऊला। वा लाण घणो खेत हदारियो, घणी मेहनत कीधी, टाबरिया न बीजा न वने धणी न घणी आपड़िया, जण वो खेत हदरियो है पोरो, जण वने देणो ही सीजे। अबे मने भी एड़ो लागे रियो, तो मैं अबार वने फोन करने कहूँ कि थारे ट्रैक्टर ने बुलाई दीजे ने थारे गऊ ववाड़ दीजे। सासू जी, आ वी बात, रुपया तो कमाबो करो, बाकी व्यवहार एड़ो वेणो सीजे के लोग वाह वाही करे। हाँ बीनणी, तू सही कियो, हेंग अटीस पड़ियो रे जईला। अगर कोई हाथे हाली तो अपोरे कीधोड़ा अच्छा कर्म ने लोगों री वाह वाही, लोग याद करी अपोने के हो मोरो भलो कीधो, एड़ी भलाई करने जाणो है जग में तो। आप लोगों ने भी मारे मारे सासू जी री बात पसंद आई है तो पछे कमेंट करने बताओ फटाफट, ने वीडियो ने लाइक करा करो, आगे ते आगे शेयर करा करो। धन्यवाद।